सांगड़ टंडे आदम जे बी सेक्शन थाने जे हद ॻोठ उर्स बिचोरो लॻ पंजाब खां कराची वेंदड़ ग्रीन लाइन एक्सप्रेस रेलगाॾी जी टक्कर लॻण सबबि ॿ नौजवान नारियूं हरी धीअ मीरू भील ऐं हूरीअ धीअ सबागो भील अची कटिजी थॾे ते फौत थी वयूं। अहिड़ो इतला बी सेक्शन पुलिस खे ॾिनो वियो, जेका वाक़े वारे हंधि पहुची वई। ख़बर पवण बाद फौती नारियुनि जा माइट बि पहुची विया, जेके लाश पंहिंजे ॻोठ अमानुल्ला जूणे जो खणाए विया। पुलिस मूजिबि त ॿई नारियूं ज़री ज़मीन तां गाह करण लाइ आयूं हुयूं। ओचितो रेल जी पटड़ियुनि ते चढ़ियूं त साम्हूं ईंदड़ रेलगाॾी हेठियां अची वयूं। पुलिस जो वधीक चवणु आहे त नारियुनि जा वारिस का बि कार्रवाई नथा करणु चाहिनि। वाटसन पारां जॾहिं ॿिन्ही नौजवान नारियुनि जा मढ़ घर आंदा विया त घर अंदरि कोहराम मची वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।